जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। काय करत हो दाई? धान मन ला ठंडा मत लागे कहिके ओढ़ात हों रे। अबे वो बसंत, इस कुत्तों के सामने मत नाचना रे। मोला तो नाचे ला नी आय सरकार। अब एक कनी अइसे हलाए ला। एक कनी हलाए ला आथे सरकार। तो का ओकरी के तरह कोन बइठे, का करत हो? आँखी नइ दिखे। त ते घुरुवा में काय करत रहे हो? ते जानत हस लगातार नाचा चलत हे वो। झार फूलगोभी आलू खवई के मारे मोर पेट ह कोचरहा पर गे। मैं आज तरिया म गरी खेले जाहूं कहिके चारा बर गंगड़वा खनत हे। सरम नी लागे चारा बर गंगड़वा खने में वो? दुनिया के मनखे मन दे बारी बखरी म खनथे दाई, तैं हा घुरुवा में। त तोर कान ह फूटे फूटे रे साले भैरी, तोर आँखी फूट गे। एका कोन बइठे, का करे, एका दारी कर। 17 घंटा हो गे मैं धान लुए ल गे हों भैरी, प्यास के मारे मरत हों। एक लोटा पानी मंगाय रहेंव, लास वो। ए, कोन ओसने कथे मोला बिना लोटा धरे बहिर जाथे? कोन कथे बिना लोटा धरे जाथे कहिके? आ? कोन कथे बिना लोटा धरे बहिर जाथे कहिके? आ तेरे भैरी, एला पिए पानी लास का वो कथों। कोन कथे मोला बिना लोटा धरे बहिर जाथे कथे ले? हमर मनेरी में घरो घर शौचालय बन गे रे। हमरे घर नी बने त मिही जाथों बिना लोटा धरे रोगहा ला। मैं जब भी बहिर जाथों बिना पानी धरे जाथों वो, माँ कसम, मार बहिर ले बइठथों कोतवाली। ओकर बाद फिर लगा उठथों, अइसे कोप्पर मार देइसे। ते अइसने कोप्पर मार मार के कपड़ा लत्ता ल मैला मैला के लात जावो। मैं तोर कपड़ा लत्ता ल धो के लोग ले। अरे वइसन नी कहों रे मेरे धोंधो। अबे खाना वो खाना। हैं? आई कोन ला लेगे थाना वो? कहो। आई कोन ला थाना लेगे? लस खवा दिस दीदी भैरी वो। तोर जगह में मैं बिचारी खोड़वी ल मांग ले रहतेंव रे। खोड़वी बिचारी बइठे बइठे रांध के देतिस, अउ सुही माटी ल मैं लिपतेंव। अरे वइसन नी कहों रे मेरे अनारकली। काय, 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 काय कथस वो? अउ बासी, बासी, बासी। आई कोन ला होगे फांसी वो? गली डहर मत जा। डोंगरगांव के पुलिस मन घूमत हे दाई, धर बांध के तोहू ले। काबर लेगही ओ? आई कोन ला होगे फांसी? एला बासी देखा तो थरखा ककर तीर थे, कोन ला होगे फांसी के? तोला अब्बड़ मजा आथे रे रोगहा साहू। तुंहर मन के चरित्तर हे वइसने चलत हे गा। हाँसबे नी त का करबे, तिही टूरी देखइया। वाह, त काय गलती करवा, हाँ टूरी देखा होता। मार स्मार्ट, स्मार्ट एक एक मंगवा दे। त बने तोला देखाए बर लेगे रहेंव, ते ओला पसंद करेस, वो तोला पसंद करिस। हाँ, हाँ। बढ़िया दोनों झन के जम के बर बिहाव हो गे, आज दू दू झन लोग लइका आ गे, अभी का परेशानी होत हे कि? अई हमर गांव म बहू बन के त जाने रे। काला? एकर दोनों ठन स्पीकर फट गे तेला। तेला बासी कबे त खांसी कथे। हाँ। खाना कबे त थाना कथे। हाँ। एक दिन मैं पिक्चर देखहूं कहिके भैरी ला टीवी के रिमोट ला मांगेंव दीदी हो। ते भैरी टीवी के रिमोट ला नी देतिस वो। काला देत रहे के? वो तंतिन तंतिन टीवी दे। तमा टीवी दबाहूं से। काय, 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 काय करथस वो? ए, बाई मन ला सुधारे के दवाई हे का? हवे ना। रहल का इशारा म काम तियार के आन दे मोला। हाँ, लेता जल्दी आ। ले सब्जी, सब्जी, सब्जी। कहाँ हे बता? बाई मन ला सुधारे के दवाई। रखा हे, दे, दे, दे। ये हरे का जी? हाँ, वही हरे। अरे वाह, एकर का नाम हे यार? एकर नाम जोड़ा महामंडल सुधार सिंह हे। अरे। एला तीन खुराक देबे, डोकरी कान एकदम क्लियर। एला का सन दूं डॉक्टर? एला गरम पानी सन देबे जी, नहीं रही तब कुनकुन पानी देबे। गरम पानी अउ कुनकुन पानी एके पानी हे। क्यों रे, हमारे घर के बाबा रामदेव, तभिन के तोल भात मांगत रे भर्राटा, त तोला। अई हम गांव कोतवाल अन त का साय साय नी मारबो त दांय। तभिन के भात दे का तोर कान। बने भात दे नी कथे वो। भैरी त ओती जाने का मैं धिंचक त। हाँ, इसे चपक के रखथों मोर बाई ले। ला रे। आई ये दे पानी। ये का हे? आई पानी दे। पानी में कइसे करूं? आई त हाथ नी धोबे वो। अबे त ते जानथस का साल में मैं एक घाव धोथों तेला। हैं, ये दुनिया साले ऑल इंडिया कहाथे पानी बचाओ, पानी बचाओ, त पानी उरका था। खाल बैठबे तेकर पहले अउ धोबे। खा के उठबे तान अउ धोबे। तेकर ले अलवा जवला फरिया में पोंछ, साल में एक घाव धो। पानी बचाओ, जल बचाओ। कहीं रहा रे भैरी हत्या रे, लेकिन साग ला रांधथस रे भर्राटा। अरे वाह, क्या बनाथस पगली माँ कसम। जय महिषासुर भगवान। त उही हा कोन हरे हो? कोन हो? आ उही महिषासुर हो। त नवरात्रि में काकर उपास रहे? आई त मैं दुर्गा मैया के रहे। हाँ, त तोला कोन कथे नवरात्रि में दुर्गा के रहे के? आई? ओकर बगल में मोरे सरी चुंदी वाले रथे, ओकरे रहे कर। त पहले नहीं बताते वो। अउ सब मन ह संडे के दिन रथे। अई मैं हा। ते रविवार के रहे कर। ए, क्या साग है जी? आई, का साग रही? ये दे अड़ी बड़ कुमड़ा रही, तेला रांधे हों दे। ये कुमड़ा को चाहिए? कुमड़ा साग है। ये कुमड़ा को चाहिए? धुन साले कुकुर मुत्ता। ये तो कुमड़ा, कुमड़ा, कुमड़ा। ये तो कुमड़ा, काला खाबे, काला खाबे, काला खाबे? मैं नहीं खाऊं। काला खाबे, काला खाबे? मैं नहीं खाऊं। काला खाबे वो? जावत हवन, गाली, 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 ये दे, हाँ, खा पानी दाई। कोई करा साग भाजी वाला। नहीं खाता रहा था। अरे, बंगाला करके घर में आता सो। कौन बंगाला था? रहा ना बे, अंगरी चाबे, अंगरी चाबे, ढीला निकाल, अंगरी, अंगरी चाबे, ढीला। हाँ, इधर में गैस में गरम पानी कर। ये कुकरा ला काबर हाँकथस दाई? हाँ, डॉक्टर मत अच्छे से देखा तो भगाए मत, नहीं तोला झोरियाहूँ मैं। बन देखबे, बन देखबे, भगाए मत। बन देखबे वो। बन देखबे वो का तो ऐसे करके देखते यहाँ। ये कुकरा ला खाबे वो, कुकरा में चिकन जुई हो गे हे, जुई वो। का हो गया? आए जुई हो गे हे। तो ऐसे कर रहते कोतवाली, कुकरा ल ढील दे रहते, मोर बर जुई रांध दे रहते। जुई ला के वो, जुई ला खाबे वो। मैं कोई डहान ले आथों रे, प्यार मोहब्बत से गोठिया करे भड़भड़ी। आए? ए भड़ल भड़ल गोठियाथस, इहाँ टुरी मन हाँकथे। तैं का हमर मुहाटी में झांके ला रहा था वो? रात दिन भैया भौजी कोतवाली कोतवाल मन झगड़ा होथे वो कहीं। आए? ये तोर भौजी ल दे देना। सुनत हस? का? एक झन दिखत तो लोग लइका मन कहाँ गे हो? आई, त लोग लइका मन कहाँ रही दई? बड़े लइका नहा दे हों, खवा दे हों, ताने पढ़े ल गे हवे आंगनबाड़ी। आंगनबाड़ी गे हे? त? 5 रुपया अलमारी में रखे रहों, देस नहीं? हाँ, दे हाँ वो। आई नानचुक प्यांसू हो। आई प्यांसू ल कथस वो, वो लइका ते कले बाड़ बिटोथे दई। बिहाने दे नहा हों। हाँ, हाँ। पेट भरो प्यांसू ला पिया हों। ताने चुपे दे सुते। ये दाई वो, नानचुक सुत गे हो? आई सुते था तो। अब बड़े घलो नहीं है क्या? बड़े गे हवे आंगनबाड़ी दई। मात्र दुए झन हन। ते अउ मैं वो। त दुरिहा म काबर तीर में नहीं? बस्ती के खइया मन तोला बने सहारा त खइया ल देखन दे ना, का मैं दूसरा के बाई ल छेड़त हों रे। ते मोर बाई सन गोठियान मना कर दी गाँव वाले। ए, सुनत हस? का? आज हमार गाँव वाले मन जानत हस? हाँ। एक नंबर वहाँ किरगी भानपुरी से वीडियो शूटिंग आ रही। वीडियो शूटिंग हुआ? वहाँ दे भानपुरी किरगी से आ रही। आए? अउ मैं दू झन हीरो हीरोइन ला रहा है। हाँ। हीरोइन ला देखो रे हाड़ा। आए? अउ हीरो ला देखो लंबू। तो या पट्टी पर वो? रोगही रोगहा मन क्या एक्शन करे, या पट्टी। कैसे? के देखाऊं का? आए, कैसे करे? त करके देखा का बेत करके। करके देखाबे त जान चला, एकर, आ, एकर, एकर खड़े। मान लो के बात, ते हीरोइन अस। आए? अउ समझबे त मैं ओकर हीरो कोचरहा। अब मैं कैसे करूँ? अरे हीरोइन टाइप के खड़े हो रे बेको। कैसे? मार हीरोइन मन पिक्चर में एकदम ऐसे कर रहे थे, तैसे। Wow, I like it, beautiful. ऐसने खड़े रह। ओकर हीरो हा सरपंच घर मेड़ में कैसे भागे तेल देखबे। You start, ready, action, camera, one, start. अरे मैं हाली करो रे। हैं? का मैं बूढ़ा का वैसे करूं? वो रोगही रोगहा मन चाबी चाबा होय। ए भाई, ओ मन मिक्सर में, मिक्सर मारे हिन होई वो। कोतवाली? वाह। सुनत हस वो? का ए? मार दू लइका के महतारी हो गए। आई? आजकल क्या लगाते हो? बम लगते हो। काला लगाऊं दाई, ये दे 5 रुपया फेयर लवली लगात हूं दाई। माँ कसम, फेयर लवली में इतना पर्री रे। हाँ। 5 रुपया फेयर लवली में इतना पर्री। हाँ। अरे बाबा रे, तभे डोंगरगांव थानादार मिले रहे, काली मोला कहत रहे। काला? क्यों यार, हर कोटवार मन स्मार्ट दिखते हैं। आई? अउ ते मनेरी वाले एकदम खड़बुसरा दिखते हैं। का है वो? मैं क्यों, मेरे भाई फेयर लवली लगाते हैं सब। हाँ, बने के है। मैं रखल ला चुपरता हूँ। अरे चुपर बे दाई। कोई बात नहीं मेरे जानू। आई? जब भी तुम मेरे तीर में खड़े होते हो बेबी, हाँ। मार बाहुबली हीरोइन टाइप के लगते हो। सही में वो? माँ कसम विद्या। अरे जब भी तुम मेरे तीर में खड़े होते हो तो बाहुबली हीरोइन टाइप के लगते हो। हाँ। और हम तुम्हारे तीर में चिपकते हैं खटप्पा टाइप के। तोर कान के कब ले हस रे? आ, ये ला कथस वो? हाँ, हाँ। तेला तो अभी तीजा वगैरह मोर मइके कुर्रू भांड हो। हाँ, हाँ। त मोर भाई लेके दिस। कोन ले हे? आई मोर भाई लेके दिस हवे। ए, हम मोर का झूठ मत बोल दे, मैं बता दूं। ये झूठ बोलबे ना, बिल्कुल तेरे मेरे धमतरी हो जाए। त तीजा वगैरह त मोर भाई लेके दिस। 15 साल हो गए दीदी हो, मैं दमांद बने भाई। एकर भाई सारा रोगहा, आज तक बोल पटकत पटकत चिरहा रुमाल ले लीजिए रोगहा। तेला सोना कर ले लग दी हो। त मोर भाई मोर बनी के बाद तोर भाई। ए, हमला मत बता रे। काला? हम तोर चाल ला नहीं जान, मोर चलवंती। काला जान हम काला। काकर संग सेटिंग है, सब कोन लेथे तेला? तोला शरम नहीं लागे, कुंवारी में सेटिंग नहीं रहे हो दाई दाई। दूल्हे का महतारी होगा अभी सेटिंग या दाई, कुंवारी में काला रबे वो, शादीशुदा होय के बाद सेटिंग हो। हम तोर चाल ला नहीं जान, मोर चलवंती। अउ वही टूरा तोर ले लेके। कोन लेके दी? अगर रखता थे वो। 3 तारीख से नाचा म निकले रहेन, निकले हन दीदी, अभी तक के घर नहीं गए हन। जब भी नाचा गाड़ी में बैठथे नी, वो रच के बैठथे रोगहा। तो वही तोला ले लेथे। ये दे, ये दे, देख, ये दे, ये दे। ए, तो यो बेचारा मोर बकाल हे वो, ये नाम के चंदन लगा हे, बुरुस ले बेचारा गाड़ी में सावे नहीं, वो तो साधु के चेला छोटे साधु। आ, ये साधु हे? ता छोटे साधु। ए, जय साधु। तेला ते साधु बला रोगहा ला। हैं? दिखे म साधु। अउ सामान ले बर आघू। अरे कान में झुमका। इही मार तीर में चिपका था, लोग लइका देखा था। हाँ, तो देखइया मन बने सर। ए, सुनत हस तो? का? ज्यादा फैशन में मत रह करना यार। आई का बा? कभी कभी मेरे को डर लगता है रे। तो ते हम काबर डरात हवे दाई? भगवान मोला गरीब जान के दू झन टूरा टूरा लइका दे हे। आई? तहूँ भक्कम स्मार्ट हस। मैं नहीं रहूँ तन को टूरा मन सन भाग मत जा। लागे मैं का कर सन भागा हूँ दाई? ए, सुनत हस? का? ओ भूपेश बघेल के चुनाव होई त मोर डिप्टी कहाँ लगे रहिस? अरे यार, डोंगरगांव क्षेत्र कोतवाल ला रायपुर डहान दे दे रहिस। मनेरी के कोतवाल ला रायपुर में डिप्टी दे दिस। वहाँ 5 बजे सांझ के पहुंचेन, बड़े बड़े वोटिंग के पेटी मन ला उतारेन। बड़े साहब कथे, "कोटवार, तेरे लिए नेवार वाले खटिया जठा रहे हैं।" हाँ, वो? यहाँ पेटी की रखवाली करने, यहाँ सोना कथे। हैं? नेवार वाले खटिया में सुत गेंव रोगहा। हाँ। 2 घंटा मोर नींद ह परिस, ते मोर सपना म आगे। अरे, सपना में वो? ये दई, अउ सपना में का सपना जानथस? अरे, का सपना हे कोटवार? मार शॉपिंग करे बर नाथ गांव में। हैं? दोनों कोई होंडा में जात हन कहिके। होंडा में लगे, दू लइका महतारी हो गेंव दई। एको दिन तो होंडा ते होंडा मोटरसाइकिल लेके कोई बैठा रहे हो बेटा। अउ वहू सपना में गाड़ी में कामे चलात रहो जानथस? कामे चलास? दुनिया के मन रोड में चलात रहे वो। हाँ। मैं रोगहा खेते में चलात रहा। आधा बीच में गेंव, मोर अचानक नींद खुलिस कोतवाली। आय? कहाँ मैं होंडा के हैंडल ला धर रहा। तो होंडा ला धर रहा सो। मैं खटिया खुरा ला धर रहा। अइसन में नहीं बने रोगहा कहिके सुत गेंव। एक एक कन नींद ह परिस तान मोर सपना म आगे। फेर दोनों कोई गदगद गदगद नाथ गांव जात हन कहा। आई हाँ वो। ये दे नाथ गांव घोरदा करा पहुंचेन अर्जुनी करा रे। हाँ। अचानक मोर होंडा गेर फंस गे माँ कसम। कैसे वो? मैं जान रहे हूँ गेर फंस गे, आगे नहीं जा सकन कहीं। हाँ, तो मैं ग्रीस नहीं मरवा रहे होबे वो। ग्रीस कथा पूरा ऑयल चेंज करा रहे हूँ। आधा बीच में गेंव, मोर नींद खुलिस कोतवाली। हाँ। कहाँ होंडा गेर फंसे रहा? तो वहाँ का फंसे रहा है दाई? सपना में नेवार मन टूट गे रहा। अइसन में नहीं बने कहिके ते कथरी जोरे रहेंव तेला ओढ़ के सुत गेंव। आई, जाड़ जाड़ के दिन हे के मैं तीन ठन जोरे। रोगहा पहाती पहाती 3 बजे नींद ह परिस। आई। एकेच कन नींद ह परिस। हाँ। मोर सपना म आगे। वाला दिया तो वो। फेर दोनों कोई सपना में गदगद गदगद जात कहा। आई। 1 किलोमीटर बचे रहे नाथ गांव पहुंचे कोतवाली। बीच रोड में कांड हो गे रे। आई का कांड? रोगहा मोर पैंट ह कच्चा कच्चा लागिस। मैं जान रहे हूँ, पेट्रोल टंकी फूट गे, टप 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 चुहत हो गे। तभी तो कपड़ा लत्ता फिलत रहिस हे वो। अचानक मोर नींद खुलिस तब देखे वो। आई? कहाँ पेट्रोल टंकी फूटे रहा? तब कहाँ फूटे रहा है? मैं सपना में पानी पेशाब कर डरा। उही पाय से कथों मनेरी में ज्यादा बकबिक बकबिक रेंगे मत कर। नहीं त इहाँ टूरा मन तोला फूल समझ के तोड़। अरे ज्यादा चकर चकर चले मत कर। अरे कोनो फटाका समझ के। अब कोतवालिन फटाका रे। अरे हमर गांव गंवई मा। बीड़ा मड़ई मा कोतवालिन फटाका हो। हमर गांव गंवई मा, बीड़ा मड़ई मा कोतवालिन फटाका हो। कोतवालिन फटाका हो। हमर गांव गंवई मा, बीड़ा मड़ई मा कोतवालिन फटाका हो। हमर गांव गंवई मा, बीड़ा मड़ई मा कोतवालिन फटाका कैसे करथस हो? काय? यहाँ मार खसर खसर का हो गे? अई त जुआ हो गे, खजुवाथे त नहीं खजुवा। हाँ, तेरे जुआ रे। यहाँ 12 बजे के सट्ठी खाय ला त मनेरी के भौजी मन ला नहीं देखाते रे। ये त दई, तिहा तोर भौजी मन मोर ला कहाँ देखही वो? हाँ, हाँ। मैं तो उंकरे देखे ले तो। सही बात हे, बिचारी मन के धान लुए के मारे तुमको हम बिल आगे हे। हाँ? त अइसे कर, कइसे? तेहा जुआं मारे के दवाई लगा। आई, का दवाई दई? आई, ये तो कंडील में कंडील माटी तेल हर बोधा। आई, बने मारथे वो। मार, भर भर ले तोर मुड़ी में रुको ले। जुआं ह मरे त मत मरे रोगहा। आई? मैं माचिस मार दूं। अरे हमर गाँव गँवई मा। ए, कहाँ वो? दाई के टूरा? नहीं, टूरा के दाई। हाँ, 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 टूरा के दाई। आई, ए, आई। झउहा मन ला धर अउ खेत डहन जा। आई। पूरा धान मन ला गरवा चरत हे। आई, वा गरवा हवा। ते खेत डहन जा। हाँ। मैं 2 मिनट के बाद 4 घंटा में। तो आते ही अगुवा था सो। त ते जाबे? त मैं जल्दी जात हूँ। हाँ, हाँ, हाँ। फिर कैसे करबे? मोर हंसिया लेके जा रे मोरो बाबू। हाँ, ले बनही। हाँ। बड़े टूरा गे हवे आंगनबाड़ी ते। अच्छा। ओ बड़े टूरा आंगनबाड़ी ला जाही। हाँ, हाँ, हाँ। भात साग ला रांध दे। हाँ जी, हाँ जी। खवा देबे ओला। अरे टेंशन मत ला ना रे, ओ रोगहा को अगर पेट के फूटत ले खवा दूं मैं। हाँ, अबे ते नान चुना सूते हवे दई। हाँ, हाँ। ओ लइका कहूँ उठ जाही। हाँ। त ओला पिया देबे ना। तोला कही लागथे रे साले। ये दुनिया के मन दीदी मन देखत होही त सुनत होही त बने कही। काला? बड़े टूरा आंगनबाड़ी लही वो। आय? ओला खाहूं कही तेला खवा डारहूं। खवा डारबे। नान चुन उठही तहान पियाबे कथस। आय? मैं काला पियाहूं? लगे वा काला पियाहूं कथस तो। चूल्हा में बना दे एक गुंडी पानी। हाँ, हाँ, हाँ। त एक लोटा उहाँ निकाल लेबे। हाँ, हाँ। अढेरा में पाउडर दूध के डब्बा। हाँ, हाँ, हाँ। 2 चम्मच सेर के घोर लेबे अउ पिया देबे। त वही ले ये भैरी हा डायरेक्ट पाउडर दूध पियाबे नहीं कथे दीदी हो, डायरेक्ट पिया देबे कथे। मोला सोचे लग गिस का पियाहूं है। ले, हाँ, हाँ, ले, ले, पियाहूं, पियाहूं, पियाहूं। वाह रे रोगहा चड्डा राम देवांगन, जब शुरू में त रोगहा चड्डा ल पहिन का रहे माँ कसम, अउ रोगहा भी प्यार करी त देख ले, अइसे दिखत हे जानो मानो गदर पिक्चर के सन्नी देओल हे रोगहा। ये ह सन्नी देओल हे, ओ टूरी हाड़ा अमीषा पटेल हे, अउ मैं भका भक मार खोई अमरीश पुरी हूँ। सूरज। हाँ चंदा। ते एकरे कोना में खड़ी खड़ी काला सोचत हस सूरज? चंदा। हाँ। सोचत हूँ, सोचत हूँ, ते मोला भूल तो नहीं जाबे ना? सूरज, आज ये तोला का होगे सूरज? एकदम बहके बहके बात करत हस ते, हाँ? चंदा। हाँ। ये हमर 4 दिन के मेलजोल मा, ये मोर अभागा मन जिंदगी भर के सपना सजा दिस। ओ काले तो बाबूजी आ जाही, हमर प्यार के बारे में जानही, त मोर सपना का होही चंदा? मोर सपना के। सूरज, काली अभी बहुत दूरिहा हे सूरज, पर देख ना, माँ बाबूजी मन तो अभी आए नहीं हे ना सूरज। जे दिन माँ बाबूजी मन आ जाही ना, अउ हमर प्यार के बारे में जानही, ओकर से पहले मैं माँ बाबूजी मन ला बता दूँ, बता दूँ माँ बाबूजी मन ला। अतका दूरिहा के बात अति मत सोच सूरज, मत सोच। पानी रे पिए, पियत भारी रे। पानी रे पिए, पियत भारी रे, दोष धरी नहीं तो छूटे जियत भार रे। मोला मोहि डारे, मोला मोहि डारे चंदा, तोर बोली बचन मोला मोहि डारे, मोला मोहि डारे चंदा, तोर बोली बचन मोला मोहि डारे। चंदा। का बात हे सूरज? मैं आज तोर कारण भैया जे कहा दीवाना हो गया। सच सूरज? हाँ तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण, तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण। मुड़ पतरंगी रे मोला जाबे कहाँ, बइहा बनेंव तोर कारण। मुड़ पतरंगी रे मोला जाबे कहाँ, बइहा बनेंव तोर कारण। तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण, तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण। तैं मोर कंटील, मैं तोर कोतवाल, तैं मोर कंटील, मैं तोर कोतवाल। एके बिना छोड़ंव नहीं कंटील तोला, बइहा बनेंव तोर कारण। एके बिना छोड़ंव नहीं कंटील तोला, बइहा बनेंव तोर कारण। तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण, तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण। मुड़ पतरंगी रे मोला जाबे कहाँ, बइहा बनेंव तोर कारण। मुड़ पतरंगी रे मोला जाबे कहाँ, बइहा बनेंव तोर कारण। चंदा। का बात हे सूरज? आज तोर बाबूजी के फोन आय रिहिस चंदा। बाबूजी के फोन आय रिहिस? हाँ चंदा। का बोलत रिहिस सूरज? कहत रिहिस हे? हाँ। बेटा मैं आज आत हँव कहिके। बाबूजी मन आज अवइया हे सूरज? हाँ चंदा। अच्छा। एक काम कर। हाँ। आज बाबूजी मन आत हे ना? हाँ। त ओकर बर तैं खाना बना के रख। ले ठीक हे सूरज। ठीक हे चंदा? हाँ। अब मैं खेत तरफ से घूम के आत हँव। खेत जात हस सूरज? हाँ चंदा। खेत जाय बर जात हस ना, पर जल्दी लौट आबे सूरज। हाँ चंदा, मैं जल्दी आ जाहूँ। ले ठीक हे सूरज। बाय चंदा। बाय सूरज। लेकिन चंदा बाबू घर जाके ना। अरे चंदा बाबू, चंदा बाबू, देखे बाबा कतरा आगे तेरा, कतरा आगे। चंदा बाबू। का हो गया? आयो कुरिया कबे खुसरे रे? अरे कभू कभार तोर मइके में आहूँ, त इज्जत संभाल के रखते जबान ला वा। आई काबर रखबो? अरे तोर भाई कथे। हाँ। ले दे के सट्ठी बरी बाहर जीजा। एकर बाद कब आबे, कब नहीं आबे, तेकरो तो पता नहीं हे। आई? रात को सगा सिल में व्यवस्था नहीं कर पाए तोर बा। रात को के एक ठन बाचे हे तिल जमाबो कि सुल जमावत रहे हम। आई हाय, पेट है बड़ा सा, तेकरे से तोर नारी काला ठिकाना नहीं होय। तो हजार कुत्ता नहीं लगा थे? अरे सुनता हमें चल जाबो। ले चल। वाह, कहाँ उतना दूर जात हस जी? अरे, पाँव परत भैया। खुशी रह। अरे, खेत डहान ले घरे डहान जात हँव। अरे, मोला खेत खार के चिंता रहिस। अरे, तोर तो धान मन के बारे में चिंता मत कर। कैसे? हमर मन के धान ह ततकी अतकी भोगा हे। हाँ। तोर ह यहाँ यहाँ भोगा हे। अरे, तो कई प्रकार के दवा, कई प्रकार के टॉनिक डाले हँव मैं। अरे, तोर तो धान हमर गांव भर में इतना जबरदस्त हे, माँ कसम। हाँ। चक दना दन चक। अब चंदा बेटी तो बढ़िया हे ना? अरे, तोर बेटी के बात ला घलो मत पूछ यार। कैसे? तोर बेटी अतिक सुंदर तो हमर मरेरी कोई टुरी मन नहीं हमार। अरे, इकलौती लाडली बेटी का हाथ लागे वो। हाँ, तभे तो टुरी में सुत सुत के देखे हों। वाह। तो टुरी इतना ब्यूटीफुल हे, माँ कसम। अच्छा। चक दना दन। अब भौजी कहाँ हे? अरे, पीछू पीछू आवत रहिस, आत होही। पाँव परी, पाँव परी। आई खुशी रह दई, इही दिन बादर के आज ले 14 झन लइका दे। ओ, त आशीर्वाद हे गो, 14 झन काला ही रोगहा। ए भौजी! हाय, तोर दाई घर गे रहे त धोखा खा गेस का बैरा। मार दुनिया के मन साड़ी पहनथे गो, मार वो मच्छरदानी पहन रहे। मच्छरदानी वाले। हाँ, हाँ, मच्छरदानी। सुबह का रोदे करके तरिया जाबे, अउ वैसे मछरी पेल के खा। हम तो ओती जाना हे, तन खाल गे रहे, त देखेन दई हमर गाँव भौजी मन मार खाल जात रहे, सट्ठी खा लिया। आई? त देखेन दई इंचेक मन साड़ी पहन रहे, ते मन मस्त मस्त दिखे। हमर तोर साड़ी में देखथन दई भंग भंग ले आल पाल दिखे। ए, मच्छरदानी नहीं खाए बाबू। अहिला तो नेट साड़ी कथे यार, नेट। ओ my God, का कथे? नेट साड़ी। हम काला जान बताई, 15 सालों के कोतवाली न मोर शादी होय। बिचारी बात तक के मैं नेट साड़ी, नेट साड़ी भौजी, रोगहा में गिरी नेट ला नहीं ले। ये भौजी, ते जानत हस का मनेरी भौजी मन अपन अपन दाई घर तीजा माने ल गे रहिस तेलो। ये तो जम्मो झन गे रहिस या। फिर का करबे, एको कन भौजी मन का का जोर के लाथे कोतवाल ला नहीं देखाय वो। ये तो तोरा नहीं दिखाइस या। एको कन हमर पारा भौजी मन घलो नहीं देखाय। ये तो मोर दाई घर जोरे बाबू एक से एक। हाँ, हाँ, हाँ। ते बैठ, मैं दिखला। या दई, ते मस्त देखाथस दई। ले, चैन ला खोल, चैन ला खोल। आई खोला तो। हाँ, हाँ, ले, ले, ले। आ, ये दे ये दे वो। ओ my God, आगी लगे जोंक धरे दई। मार से लक, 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 लक। ये का कथे या? घाघरा चोली कथे या। आई का कथे? घाघरा चोली। का करबे, साल देवारी म लुहूं केहेंव कोतवालिन बर घाघरा चोली। आई? रोगहा पैसा कम पर गे भौजी, बिचारी बर घाघरा चोली, घाघरा चोली, रोगहा मैं गघरी चोली नी ले। यही खबर करे पैसा पूरी। अब का जोरे तो दादा? नया फैशन के तोर भाई अब जोरे हे। या दैवा हनी सिंह वाले का, मार सोनी बदनाम कर दी। आई यहू तोर भैया के। एला नी जानहूं दाई, भैया के चड्डा हे तेला। आई यहू तोर भैया के। यहू नी जानहूं भैया के। भौजी का दर के, से मार काला काला धराथस, मोला कइसे लागिस घुरघुरासी बाप के गा। महिला मन वइसन मत धराय करो। गाड़ी मोटर के बात हे बाबू, फिरी खाता कैमरे। चला ऊपर में भौजी, नहीं तो मार काला काला धराथस। अब मैं बने बने देखात, मैं हमन अरिक भौजी मन ला देखात, बिचारी मन ला एकर दाई जोरे फरिया फरिया। मार देखो वो, एकर दाई जोरे देखो वो। अउ वो देखो देखो के चक्कर में उही ल देखात हों, देखो वो। मार टूरी जात मन वइसन चीज ला धरथो, बने करथो वो। मार लुगरा उगरा गुमेट के तरी म जोरे करथो। भोरहा हो गे, धोखा खा गे। इंसान से ही धोखा होता है भौजी। आई, कइसे? मोरो सन धोखा होय। आई? ते जानथस, ते आतर गांव नाच के गेन तेला गणेश पक्ष म। हाँ, एक गे था। है ना? उसनिंदा रहेंव, का करबे, नहाय ल जाहूं कहिके रोगहा हा, घर में गेंव त नाच के वो। हाँ? मार डंगनी में मोर चड्डी बनियान टावेल सुखो रहे रोगहा वो। आई? मार गेंव, जाते भारी सामरे हूँ। अदस्ते दुनों डर बहिनी। आई वइसने? तया, ये मोर गांव ला ते जानथस? हाँ, हाँ, जानथंव, मासुल कसा। ये दई मोर गांव मासुल कसा गोड़ल वही करा। हाँ? अउ हमर गांव तरिया ल देखे होबे? वाह, जइसे तोर घर के बगल में हेवे। या दई हमर गांव तरिया 55 एकड़ के तरिया वो। हाँ, मारे बड़े जानिया। आहू दीदी हो, देखू हमर गांव खावे हावे। फेर का करबे, ठंडा ले सुखा। काला सुखा हे बार, अतिक भरे थे। मैं नहाय ल चल देन हमर गांव तरिया में से। अइसे मेड़ में मरायो। आई? चभड़ंग ले बुड़ेंव रोगहा। अउ ते जानथस मैं जिंदगी में एको घाव साबुन नहीं लगांव तेला। आई बा, कब आया? अई साबुन लगाए से शरीर घुरथे गो। तो बहिना के दुनिया ला के साबुन ला घुरथे, तोर शरीर हा घुरथे। उही शरीरे घुरत होई के का 3-4 महीना के साबुन लगाए ल छोड़ दे। हाँ। नहा के निकले वो भौजी। ए दे बदलहूं कहिके रोगहा हा, उसनिंदा म टावेल ला फरिया। आई? कहाँ उसनिंदा म टावेल ला लेगे रहों? त ते काला लेगे रहस बारा? कोतवालिन के साया ला। हाँ, त ते कइसे बदल रहे होबे, हाँ? ए दे दीपावली के बेखत बुता पानी में सांझ होथे ते जानथस। आई, कति जाना बे तक ठिकाना नहीं। त बुता पानी करत ले एक दिन हमला सांझ होगे कोतवालिन सन। हाँ। त हमन दोनों कोई संघरा नहाय ल गे रहन तरिया। आई, बने करे भाई। टूरी घटोना म बाई नहात रहा, अउ टूरा घटोना म मैं हा। अउ मोर का साबुन नहीं रहे रोगहा। आई। त उही दिन हमर घर बाई ला मैं साबुन के चक्कर में साया म क्लियर बलदत देखे रहा। मैं कथों टार दई, टावेल ल घर में भुला गेंव बहिनी, मार कच्चा थोड़े आथंव घर डाहने। मैं कथों कोई थोड़े डाली रोगहा गाँव बलाई, चाहे साया म बलदो, लुगरा म बलदो। मोला बलदे भर से काम हे। अइसे कहिके मैं तुहरे मन सरी साया म बल देंव। त कइसे बदल डरे? अरे टूरी मन तुमन बदलथो तइसने, हमर का बाई ल देखे रहन त इसने बल देन। मार तुमन नहा के निकलथो, झर्राथो तइसे झर्रा। गाड़ी का चल मत रह झर्राथन बाबू। ओकर बाद तुहर मन सरी में रोगहा ल एक ठन हाथ ला भुलकाएंव, वही तइसे। अरे, वइसे भुलकाथन या। अब इसने तुमन भुलकाथो तइसे दूसरिया ल भुलकाएंव। अच्छा करे। या दई तीसरिया मिही भुलकाएंव बहिनी। बने करे। मार तुहरे मन, ये तइसे धर के भौजी। मार तीन चार घाव हलाएंव तुहरे मन सरी से। आई बने या। ये तइसे हला लेंव रोगहा ला। हाँ, हाँ। अब हला के दे नाला सकेलेंव वइसे। हाँ, हाँ। हमार ढील लगा करके ऊपर चघाएंव तइसे। अब ए दे स्टेशन में पारेंव गठान। मार बदलबे तेला खिसियाथस भौजी तहो। चलो। कइसे घर एकदम सुना सुना लगत हे हो? ये तो देखा रहा सुना लगत हे, देखा सतियान। लोग लइका खेत खार के होई दई। तेकर से दिखा रहा, हाँ, सुनना। अरे, कहाँ गे हे? जल्दी मोला पता लगे। हाँ, तो लइका मन ह खेत डहन गे हे। अउ पांच झन के पांच ला दुए झन लुवत रोगहा मन ह। ये दे, 10 रुपये पहुंचे में आवाज बेटी का फोन लइका फोन लगा रे बहिनी। हाँ, हाँ, हाँ। मार वो लइका रांझा के देखा तो दीदी। ये दई वो। घर में जाते मार वो। आई तोर बेटी ह फोन ला सुने तब ले तोर बताते तात रांधे भौजी। मार आलू, फूलगोभी, भांटा, दाल। फेर का करबे, तोर टूरी घुरघुरी गैस में भात ला गिल्ला कर रहे। मार सरपंच सन जहू, अउ मार दोनों कोई लोंदी बना बना खाहू। मार जा खाबे बने। घर में जाके वो देख। जा। बने खाबे, गरमे गरम रांधे हे। मोला भरोसा तोर मया के हावे वो। हाँ, मोला भरोसा तोर मया के हावे वो। मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवाले संगवारी, संगवारी। मोला भरोसा तोर मया के हावे गा। हाँ, मोला भरोसा तोर मया के हावे गा। मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवाले संगवारी। किरिया खवाले संगवारी। राम, राम, राम। जोहार ले। अबे राम राम कहि तबे जोहार ले। घर में लइका लांजर के देखत हे, घर में जाते भर खाल बैठू। या तो भीतरी में जावा चढ़ के। ले चंदक बाबू, चंदक बाबू। का हो गया? काबर नहीं चिल्ला? अरे ले दे के 5 मिनट होए हे हमरे शुरू। हाँ, चिल्ला वो। कहाँ गे रहे हो? अरे सट्ठी खाय ल गे रहे। अउ सट्ठी में का खाए? ओ जिमी कांदा रांधे रहिन। जिमी कांदा? हाँ। तभे भौजी के मुंह खजवात हे। चंदक बाबू। हाँ। फाट धरती हम आ जाते। वाह तेरे। अब बहती गंगा में। अरे तो बात का हे तेला बताबे के बस अइसने फट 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 करत रह। जइसे मैं दरवाजा खोल के देखेंव सियान, शंकर परती साक्षात। कइसे कहे, तोर दिमाग खराब हो गे का हो? ए कलयुग में कोई शंकर भगवान अउ पार्वती प्रकट होही हो? पहिली बार हमर गांव के मनेरी में सरपंच के चूल्हा फोर के शंकर पार्वती आए कथे गौ। जेला जेला बिहने जुआर दर्शन करना हे, ओमन एक ठन नरिहर, आधा कुटका अगरबत्ती, 1 रुपया पइसा धर के कर मुहाटी म टेकत जाऊ हो। आगू वाले बच्चे लोग ध्यान देना, पूजा करता हूँ, फिर लाइची दाना बांटता हूँ। ओके, ठीक है, तैयार है ना बच्चों? हैं? बोल टकाटक वाले बाबा की, बोल करिया कुकुर महाराज की, बोल कबरी सेरी की। रहा घंटा ल मारन दे। ऐसे। चलो आरती किया जाए। ओम जय करिया कुत्ता, स्वामी जय करिया कर्पूरगौरं शान्ताकारं भुजनं पुष्पसंहारं शान्ताकारं भुजनं नमामि संकितं भुजनं सा। ओम पुंडरीकाक्षं तांसो मौली धागा बांधन छामि मौली धागम। अरे त का के मौली धागा बांधत? स्थापना करो बेटा। अरे त का के स्थापना करे हस त महू ल बताबे की बस। शंकर पार्वती के। ओ हर शंकर भगवान पार्वती वाले। पुजारी ल मारता ओला लिखा भौजी के। अरे एक तो एला अक्कल नइ हे त नहीं हे कर संग में त हुल नहीं हे। त का मोला मार रे भौजी ल पुछस? मोर बात देखा पतियाबे वो। आखिरी बार देखबे ते। अरे भाई तोर बात ला मैं आज मानो ना कल मानो, अइसन हो ही नहीं सके वो। भैया। हाँ। दे 10 रुपया दे तो। अरे त 10 रुपया दे बदे होता, कइसे करबे 10 रुपया? इंचे के यादव घर जाहूँ। त यादव घर काबर जाबे? एक गुंडी दूध लाहूँ। त एक गुंडी दूध ला कइसे करबे? तुंहर शंकर के म रुकोहूँ। अरे त दुनिया शंकर के म दूध ला नहीं रुको शिवरात्रि के दिन। त का गरमे गरम पसिया रुको। मोर वाले चले। हाँ। नहीं ना, ये हरेला। उइला तोला सब सब बताएब का होथे ले शंकर भगवान पार्वती बना हसवा। हर हर महादेव। ये बाबा भोलेनाथ, मैं हा तोर पांच ठन सावन सम्मारी रेहेंव भोलेनाथ। बने करे माते, मोला टूरा लइका दे ते बने करे दाई, लेकिन टूरा लइका मन रक्षाबंधन के दिन अब्बड़ रोथे, पापा बहिनी, बहिनी, बहिनी। मोला एक झन टूरी लइका के आशा हे, ए टूरी लइका दे देबे भोलेनाथ। माँ कसम मैं उबले अंडा चढ़ाहूँ। अंडा चढ़ भैया। अरे त नरियर के रेट बढ़ गे त कोन नरियर चघाही? नरियर मिलत हे 20 रुपया। अच्छा। अंडा मिलत हे 7 रुपया। तेकर ले भगवान मन में अंडा चघा। वाह रे, वाह रे भिखारी। जे दिन ये गांव में दर दर के ठोकर खावत आत रहे, एक एक दाने के मोहताज रहे, वो दिन के सरपंच मोला तोर घर नौकरी दे दे कहिके, आज नौकरी दे के कइसे का बिगाड़ करे हो? वही ला कथे भिखारी। जे थाली में खाना वो थाली ला छेद करना। ऐसे नौकरी एक पाली ये घर में, ऐसे नौकरी घर में। कोलकी कोलकी बइला चराओ कोटा। हाँ जी। ओ बइला के सींग में माटी रे। माटी रे। अउ ठाकुर सरपंच के जोहारल के संगवारी, अउ पुछवा हाड़ी बासी रे। अउ कते डा बाचे? तोरे का बाचे? त अउ कहाँ बाचे हे? ए सोहई ला बांध रहे हो। हाँ। अउ गोबर के हथा ल कहाँ चिपका? गोबर के हथा ल का मोर तरुआ म चिपकाया। का में चिपकाहूँ? हाँ, तरुआ म, तरुआ म। तो वैसने नहीं कहा। आवा त देथों भैया गाड़ी अउ गोल्हा गा। अउ जावा त देथों। अरे तरुआ में चिपकैया। अरे त तोला नहीं मारों त कैसे तोर आरती उतारूँ मैं? ए हिम्मत वाले त तोर भाई ल मार, तोर भाई ल। मारे। तोर चाल देख के मार। मार जवान मरे, मार सट्ठी खाल के मट मट भीमा ना। दाई ददा ला सट्ठी बारी नहीं जाबो, त का तुहा गा? सट्ठी बारी एक दिन दू दिन में झर जाथे। का एक एक महीना का वहाँ सौंठ गुड़ बनात रहू? एक महीना का सौंठ गुड़ तोला का करे बर? मार घर में जवान लड़की लड़का ल छोड़ के तुमन एक एक महीना रुके हो, त बिचारी मन लव मैरिज करही, त का ओरिया मैरिज करही? मोला कोई मारथे तो। ये चंदकमा, एकरे बर बार बार तोला बोलत रहे हों चंदकमा। हाँ, हाँ। कि हमर चंदा बेटी नौजवान हो गे। अच्छा। कहाँ आथे, कहाँ जाथे, बिल्कुल ओकर निगरानी में रहिस ये तोर गलती तो लगा दू। वो दिन निकल गे। हमर चंदा बेटी ल डॉक्टरिन, मास्टरिन, सिस्टरिन बनाबो कहिके। हाँ, हाँ, हाँ। जबकि बार बार बोले हों कि महतारी के सिखाई बेटी होथे। अउ आज तोर वजह से गली मोर निकलना बंद हो गे। हाँ। या। काय मैं चंदा के माँ हों? त कैसे? एकर घर चंदा के माँ मोरे सरी चड्डा पहिनथे। त कैसे मैं ऊपर नीचे ल देखत रहूं मैं? दुनिया के माने आँखी ल खोल के मारथे, अब ये घुरघुरा के चाल देख ले, एकर बाई कर गतर चलत नहीं हे। मार आँखी ल मूंद दे। एकर बाई आलमारी में रुका गे, कोतवाले परत हे, दाई, दाई। अरे हमर गांव के मर्द अस क्या ला? हाँ। भौजी को धीरे धीरे मारते हो यार। अरे त कैसे मारथे? अरे मर्द जात बाहुबली जैसे बॉडी बना हस। अच्छा। मार भौजी ल मारथे, दाई, दाई, दाई। भौजी बेचारी पीरा के मारे, काय, काय, काय। आ गई यहाँ पर। ए, ए, देख, देख, देख। ये देखो, कैसे लगाथे? कैसे लगाथे भौजी? चक्कर लगाथे यार। तुहर मन के जानत हों, तुहर चक्कर महिला मन के। ये दाई पानी पानी होइस ला। ये तोर चक्कर नो हे। ये दाई दवाई बूटा हे का या? आई तोर कमजोरी गो। ये दाई जल्दी कैसे लागत? मैं तो हमर पारा के भौजी मन ला सब ला दवाई देथों। ये दाई जल्दी लान या, जल्दी। माँ कसम, जतिक भौजी ते मन मोरेच कराथे। ये दाई जल्दी ला बाबू। कमजोरी वाले के एके ठन दवाई हे। ते हा अंडा के ढरका पी। कैसे लागत हे वो? ओ, जैसने मारे हे तैसने लोर उफट के गौ की मानथे। रगरगात हे का? अलकरहा चग्यात हे यार। आई ते रगरगात हे कथस, अग्यात हे कथस। हमर पारा के भौजी मन कई झन मन बताथे। ये दई। रोगहा बिसियाथे कहिके। अरे, अलकरहा जनाथे बाबू। तो हम वइसने महिला मन हा। हाय दई। अपन अपन पति मन ला डराथो, रोगहा मन लगाओ। का पढ़े का ले नहीं हे, दो पैसा के नाम ले। Hello, hello. असा जबान लड़त हस। अइसन में हेलो। होने नहीं। मॉनिटर पे निकल जाए इसे बेटी। अरे छोटे से श्यामा कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अउ का बाचे, कदे बाचे हो? अरे, कोन सरपंच? त तोर आँखी में का असर दिखथों मैं? अरे, गुलाल नहीं लगा हूँ भाई। ताला मोर शरीर में बोल दे गुलाल। अरे हाँ, हाँ, रे कांदा। ते बड़ा मारता। अरे, त तोला नहीं मारूँ, कैसे करूँ मैं का तो? तो टूरी वाला मिल गया? अरे, सब तो चाले है। जाओ, खदर मसर करो कहिके। रे भिखारी। हाँ, सरपंच। वाह रे, वाह रे भिखारी। तोर बारे में कल्पना नहीं कर रहे हों, सोचे नहीं रहे हों। तोला मया के गोरस पिया के पाले रहे हों। नहीं जानत रहे हों कि सांप जैसे जहर उगल दे। मोर घर से एकर पहले निकल जा भिखारी, मोर बन जा। ठीक हे सरपंच। हाँ। तैं कहिथस त निकल जथों। हाँ। अउ कभू नइ आंव। अच्छा। न काकरो सुरता में। हाँ। न काकरो सपना में। पर एक बात सुन ले सरपंच। बता। हमन कोनो पाप नइ करे हन। पाप नइ करे हस, आखिर मोर चंदा बेटी के साथ का करथस? मैं चंदा ला प्यार करथंव, भूल नइ सकंव। प्यार, प्यार, प्यार। चंदा ला प्यार करथस, परिभाषा के मालूम नहीं हे। प्यार करे ला, एला प्यार करथस। एक दिन करबे, दो दिन, तीन दिन, 2 साल, 5 साल, ओकर बाद का करबे? लौट के नइ देखबे। जे दिन एकर ओंठ के लाली सिरा जही, देह के नमक सिरा जही, वो दिन का करबे? जइसे कुत्ता हड्डी ला के भागथे, वइसे भाग जाबे, घर से निकल जा। बाबूजी, मुझसे कोई गलती नहीं है, मत मार बाबूजी। हाँ, बचा ले तोर प्यार ला बेटा। तोर प्यार ला। कथस ते ह चंदा, एक नंबर भिखारी के कोनो गलती नहीं हे कहिके। गलती तो तोर माँ बाप के हे चंदा। मैं तो सोचत रहेंव चंदा, हेलो। जइसे तोर नाम चंदा हे, वइसे मनेरी में मोर मान सम्मान करही, नाम उजागर करही कहिके। लेकिन आज पता चलिस चंदा, यदि नाम पसंद हे तो ठीक हे। हेलो। आज से घर से 9, 2, 11, 9, 2, 11 घर से निकल जा। तुम खिलाओ दुलरवा। देख दाई, सोरम भटगांव हिंदड़ में जे बार पाठे चूहा चाहा चिकुन जइसे आज मनेरी के डीह डोंगर में दाई। 18 पाट 32 बहिनी में से कोन घुड़सवार करे हस दाई? अरे मोला पूछे बेटा। हाँ। मैं देवी हूँ, देवी। देवी हस जरूर जानत हों दाई। हेलो, हाँ। लेकिन आँख के अंधा कान के बहरा हूँ। हाँ, हाँ, हाँ। नाम ला बता देते दाई। का कहे बेटा? अइसे कोन से देवी हस दाई? मोला पूछे? हाँ दाई। मैं श्री देवी हूँ। श्री देवी वाले। मैं तोर टाइप के बैगा पहली बार देखे। अरे, अइसन बैगा अभी तक नहीं देखे हों। मैं हमार गांव में मैं चघे रहे हूँ। हाँ। त हमार गांव के बैगा हा सुरहोती के दिन मोला ढिल्लगहा मारे। अच्छा। अभी रोगहा अपन टूरी के रिस में दाएं दाएं गचका। अरे। जानो मानो मिही केहेंव टूरी मन ला जाओ खदर मसर करो। अरे, अभी सरपंच के रिस में देखे रही। तहूँ को दोहर के नहीं देखे। अरे, सरपंच के का करबे? अरे, गांव बैठक करूँ मैं। अरे, महिला पुरुष पूरा ला ले गांव के। अरे, का करबे? अरे, हाँ, जा, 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 जा। जा, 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 जा। अरे, ये चंदा के माँ। बैठक करूँ मैं। ए कोतवाल कहाँ जाथे, देख तो जाके आओ। अरे बैठक करूँ मैं। बचाओ, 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 बचाओ। ए दाई वो, ए दाई, बाँच गेंव, बाँच गेंव दाई हो। रोगहा तुँहर गाँव गुंडी मुंडी निंग जतिस। हेलो। त का मनेरी के मन का गुंडी ल बचातेव? धुर रोगहा मोर मुंडी ल बचातेव। हाँ, मोर नरी ल काट के मार ढुलाही कुम्हड़ा कस कहे। का ढुलाही? तोला फायदा होगे सरपंच बने ते। का फायदा हे हमरा? का फायदा हे? मुझे मार तोर लइका मन प्यार करत हे। हमार लइका का, लइका जनम ला दे होते हो, का लइका करम ला। गांव के सियान मन के नइ देखे हो भौजी। कइसे करबे? सियान मन ला बला के लाहूं गांव के ना, तोर सरपंचनी के घुसर जाही। अरे जा, जा, तो सर, छप। ए, चलावत का तू चार झन सियान मन साली कर जाती आगे रे, बला के लाहूं सियान मन ला तब पता चलही। आइए कोतवाल बाबू, आइए ती आ तो या। कइसे सियान मन के बारे में सुने त तोर बैटरी फुस ले होगे? कोतवाल बाबू, आज हमर लइका गलती कर दिस कोतवाल बाबू। अच्छा। हमर लइका हे त तोरो लइका या। आई हम तो नइ जानत रहेन गो। आई काला या? तोर लइका मन मोरे तिला। आई तोला कका कथे त हरे बाबू। ये दई आज जानेंव दई कका कथे त मोर लइका हे। हाँ। त वइसन में मोर दू झन हे भौजी। त मन तोर लइका होही। आई हाँ या। काबर तोर बड़े दाई कथे। हाँ। सुनत हस भौजी। आई काय बाबू? लइका मन के जो भी रहा सेटिंग तो हो गया। आई? अउ तोर मोर या? तो हमन नहीं हे का? त मैं जानत हों का? ये घर के बात हे, ते बहिनी मत लेग बिया। हाँ, हाँ, हाँ। पैसा कौड़ी कबे 10,000 देबे। एहे का मतलब तुँहर पैसा मन ह चाबेल कुदात हे ने? लाखे लाखे। ये 10,000 रुपया ते लेग जा। हाँ, हाँ, हाँ। पर कान खोल के सुन ले। हाँ। एक रख बात ओकरा। टेंशन काबर लेथस भौजी, नहीं बताओ। अगर ये बात ला काकरो कर ते बता दे। हाँ, हाँ, हाँ। ते जानत हस मैं कोन? अई 15 साल होगे मनेरी कोतवाल बने तो एक झन भौजी ल जानथों, तोला नहीं जानहूं गो। तोला तो गांव भर कई झन मन सुघाथे ते। अगर ये बात ते काकरो कर बता दे। हाँ, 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 हाँ। ये दिखा ते खड़ी सा। भौजी, मोला कुकुर असन मारबे चल जाही भौजी, लेकिन प्लीज मेरी खर्री को मत निकालना। मार खर्री निकालहूं तान सरपंच सन डमऊ बना के मार अइसे बजाहूं। ले, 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 जा, जा। देखे संगवारी हो, ये होथे सरपंच, जेला गांव भर के मन पढ़े लिखे योग्यता हे, अइसे कहिके गांव भर मिलके वोटिंग डाले ला सरपंच बनान हमर मनेरी के। पर देख ले भैया कर घर में का घटना घट गे। गांव के महिला मन ला, युवा भाई मन ला, बुजुर्ग सियान मन ला जानकारी होही कि देवदास पैसा लेथे करके धक्का मार के मोर गांव निकाल दे। मोर कोतवालिन के बोरोप्लस मार खा जाही ददा। तेकर ले बस्ती डाहन जाहूं, सियान मन ला बैठक कराहूं। चलना चाहिए सरपंच के बारे में। अरे वो, ओ सरपंच, निरहुआ हमर तनी देखल बाड़ू। अब तो तोला सरपंच, अउ साले रहा ले ले, अउ अकेला में मजा बता। अब तोला रे रहा ले ले, अकेला में मजा बताओ। अब तोला रे रहा ले ले, अकेला में मजा बताओ। ए मनेरी के सचिव हस का जी, पटेल, ए टांडिया जी। हवन, हवन, भीतरी डाहन हवन, चला। अरे भैया जी, जय राम। जय राम, जय राम, जय राम। पटेल कहाँ हे, नहीं हे का? हवन ना, सबो झन बैठे हो, आते अच्छे। अरे पाजी, अरे इधर आत बाड़ू हो, आवत पानी, जय जोहार बानी। पटेल कहाँ हे? अरे जय श्री राम, ओ दे माढ़े हे तेल। अरे ये दे, ये तोला देखत भले ते नहीं देखत रहे होबे। अच्छा। आना कैसे होय हे? ए, सरपंच भेजे बलाए बर। हमन ला? हव, जा रे, हमर मनेरी के गांव के मेन मेन सियान ला बला के लाबे रे। हाँ। पिए के, खाए के, पिए के, पूरा। ते तो अइसे बतात हस, जानो मानो सरपंच हमला रोजे पियात होही। माँ कसम उसने किहिस हे। चुनाव में खड़े रहिस त कतिक मेहनत करेन तेला हम जानबो ना गा टांडिया। हाँ, हाँ भाई। दिन अउ रात एक कर दे रहेन रोज जितवाए बर कहिके, अउ जीतिस तहन चुपे मिटका दिस। मिटका दिस। अउ का कहे जानथस? का कहे कि? गांव के मेन मेन सियान ला बला के लाबे रे। हाँ। पिएंगी, खाएंगी, ऐश करेंगी। वाह। और क्या कहे? झूठ लबारी नहीं मारत हस ना? ते झूठ के बात करथस यार, ते जानत हस मोर आदत ला। वो तो जानत हन। मैं जिंदगी में आज तक के सच नहीं बोला, का झूठ बोलहूं? वाह। ले आप मन निकलो। ते कहाँ जात हस? ये सामने वाला दुकान। काबर जात हस? काबर जात हस कथों गा? त का डिस्पोजल का मोर ददा लही? नहीं बोलती ही चला बेर भाई। वो तो जब ले डिस्पोजल निकाले सरकार, तब ले कोई रोगहा रोगहा मन कांच गिलास नहीं दे, माँ कसम। हाँ। हमें बने घलो कर दे कथों, डिस्पोजल निकाल दे। अगर तोला डौकी लइका से गारी नहीं खाना हे, अउ तोर का 85 रुपया हे, 80 रुपया के होगे पौवा। हाँ, हाँ। बाँच गे तोर का 5 रुपया। हाँ। 2 रुपया पानी पाउच। हाँ। 2 रुपया डिस्पोजल। अब 1 रुपया बाँचिस तेकर। 1 रुपया बाँचे तेकर मुँह मत बच्चा के केवन खा ले। अइसे। अउ कोंटा म जा चुप्पे के झन पी ले। इला कथे कि दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। हाँ। डिस्पोजल, डिस्पोजल पे लिखा है पीने वाले का नाम। और सर, आपके लिए कहीं लाना है? ते जानत हस यार। हाँ। पियत खनी मोला बिना चाखना के पिए नहीं ले सकूं। ऑर्डर तो कर, मैं तोर बकरा कटवा दूं, माँ कसम। अरे दादा, ओतेक बड़ा मत कटवा, चिकन विकन बनवा दे। अरे टाइम ज्यादा हो गया यार, चिकन नहीं बन पाए। अंडा भुंजिया तत्काल में बनही। ओही ल बनवा दे। के ठन के? अरे अब हमन तीन जन हवन, अपन हिसाब से अपन हिसाब से देख लेंगे। दुकाने लेके जा थोड़ा। ओहिंचे लेके जा बना के ला। ए भैया, तू अंडा वाले, ए अंडा वाले, 13 अंडा बनावे भाई, 13 अंडा का। चल, चल, उनका सरपंच घर दिन गया। तो चल निकलबो ता। चल, चल, फिर। देख ना, सरपंच तो दिखत नहीं हे, आवाज देख, देख। दिखत तो नहीं हे, रहा मैं आवाज देख देखथों। एकर तनिक आवाज मलघला बढ़ावे भैया एकर। कहाँ का सरपंच महोदय हवा जी? अरे कोनो जी कथा सब बुला ले हसव भाई। जय राम गा, जय राम गा। अरे जय राम भाई, जय राम गा। अरे का बात हे, आज एकदम सबेरे सबेरे ले पहुंचे हो जी। बड़ा विचित्र बात करथस तो होगा। काहे अचानक सबेरे देखेंव ना, ते मोला थोड़ा सोचे ले पड़त हे। त तिही छत कोतवाल ला सुबह सुबह भेज दे रहेस का हमर घर कि जा रे, हाँ। गांव के सियान मन ला बला के लान दे हमर घर, अइसे कहि के। अरे कोतवाल के साथ 2 दिन हो गे, ओकर मोर मुलाकात होबे नहीं करे। तब भेजे रहे होबे, तभे गिस हे हमला कथे रे भाई, चलो गा, सब सियान मन ला बलात हे, अच्छा। सरपंच अपन घर तीन। त तुंहर मन बर खाए पिए के व्यवस्था रखे, अइसे किहिस तभे दाहन रे भाई। अच्छा, कोतवाल खाना पीना किहिस, ओकर हिसाब से तुमन आए हो। हाँ। अरे ठीक हे, हो सकथे हमर इहाँ सरपंचिन ला कोई बात के यदि जानकारी होही। हाँ। ते मैं पूछ के एकन बतात हूँ। अच्छा, देखो भला पूछ के। ये चंदक माँ। हाँ, चंदक बाबू। अरे हमर गांव के हाथे मुखिया सियान मन पटेल मन हा आए हवा। आई गांव के सियान। अरे ये मन कथे कि कोतवाल भेजे हे खाना पीना के व्यवस्था कहि के कथे, कन पूछ के देखो। ले मैं जाके देखथों। पाँव परत सियान हो। खुशी रहा भाई। का बात हरे सियान बाबा? ये दे सरपंच भैया कथे कि कोतवाल ल नी भेजे रहे हो कहीं बलाए बर, हमन कहत रहेन कि तुमन भेजे रहे हो का बलहू कहि के। तुमन कइसे अलकरहा गोठियाथव सियान हो? हमन काबर भेजबो दई? अरे गिस हे, किहिस हे बाबा, चलो गा सरपंच घर, तुंहर मन बर खाए पिए के व्यवस्था रखे किहिस, तभे दाहन रे भाई। आई बा, हमर का खाए पिए के व्यवस्था हे वे कथे। ता? लाल तो कोतवाल कहाँ धर के मोर कोतवाल ओत किराना दुकान गिस हे दे करके। कोई जानी कोतवाल काबर बला हे, अउ काबर आ हवो। कोतवाल ही तोला पूछ ले। कुल मिला के कोतवाल हमला इहाँ भेज के फंसाई दिस तइसे लागथे टांडिया भाई मोला। तोर करा तो मैं हा हों। अरे त सरपंच के नाम लिस त ओकर नाम में कइसे नहीं आतेन, बता भला। दिमाग खराब करथा सब ते ला कोतवाल ला चिल्ला भैया। बेइज्जती करवा दे सती कतिक बड़े सियान मन। कहाँ गा कोटवार? जल्दी आ भैया, यहाँ भेज दे हमला, एमन नहीं जानन, हम नहीं बला हन, तुमन कइसे आहो कथे। चला सरपंच। हाँ। ए सरपंच, चला। अच्छा। साले रेट लगथे, लगथे, लेकिन अच्छा लगथे यार। हाँ, एकन ज्यादा लगथे, लगथे। ले जल्दी डाल। पानी मिलाबे त कइसे करबे? अरे त पहिली डाल तो ले ले। ले चल। अरे, आहा दे पीछू में दो दो तीन तीन झन सियान आहे। हाँ, हाँ। अरे गांव के सियान आबे, पहिली ओमला दे, ओकर बाद हमन आराम से पियत रहो। कते मन सियान हे? अरे पीछू डे देख, आहा दे पटेल आहे, दाऊ आहे। ए झुर्रू पुर्रू मन ला त सियान हे कथा। तैमन ह काय सियान होत? सियान तो हमर सरपंच कोटवार मन। अच्छा। हमर ले बात जइते पिए मन। चल, अच्छा, चल। पहिली दोनों झन पीबो। ता जी। लेकिन आज अइसे का बात हे, का के खुशी में लाहस, मोला समझ नहीं आत। तिही त केहेस कका। मैं ह का केहेंव? जा रे गांव के सियान मन ला बला के लाबे रे। अच्छा। उड़ान ले इंग्लिश के लाबे। हाँ। मोर बेटी बिगड़ गे तेकर खुशी में पीबो। कइसे कहे, तोर दिमाग पगला गे कि जइसन नहीं वइसन तेह बात करथस। ले, 250 के गिरा दे। अब 250 का गिर के अखरत होही तोला। अखरना च हे ना। तले चाट ओला। हूँ बड़ा विचित्र आदमी से यार। ले चाट कथस, ले तिरिया डहान। उठा रख। ले, आप मन के हो गे? हमर मन के हो गे, हो गे। सरपंच बाँचे होय ते पीछू डहान जाके चुप्पे जमा हो। बड़ा विचित्र आदमी से यार, सियान मन ला घला कइसने बेइज्जती करथस ते। ते जानत हस साहू जी। हाँ। मैं हमेशा सियान मन के धरहूँ कथों। हाँ। रोगहा पुचक जथे। वाह। ए, बात, बात, बात हे। कइसे? बात अइसन हे, सच्चाई बात बताहूँ त तहूँ मन जानहू। ए दीदी मन बैठक में हे, ते मन जानही, भैया मन जानही। उहीच ला बता ना भाई। साल भर पहिली हमर गांव में हाका परवा रिहिस हे। हाँ, हाँ। कि अगर हमारे गांव में कोई भी मंगने खाने वाला परदेसी मुसाफिर आता है, आता है। या नौकर चाकर लगाते हैं, लगाते हैं। तो सबसे पहले कोई कोतवाल के पास उसका आधार कार्ड, मोबाइल नंबर, जानकारी लिखाएंगे, हाँ, हाँ। उसके बाद नौकर चाकर लगाएंगे। लगाएंगे। अब काली ये ठेला में बइठे रहेंव, हाँ, हाँ। तब मोला इंचे के टूरा मन बताइस, हाँ। वो आहे एक झन साले लंबू इंकर घर। चड्डे वाले महूँ देखे हँव हल्का से। ओला नौकर लगा के ला के बता। अइसे? वहाँ तक के मोर के जानकारी नहीं दे ले बता। तइसने मन ला गांव सियान मन ला ले तो भला सरपंच भैया, अइसने का बनथे का बा? बात हे साहू जी। तुही मन सब नियम बनाओ, तुही मन उल्लंघन करो। हेलो। जो भी कहत हे कोतवाल, वो सब बात सही हे। हाँ। लेकिन बात ये हे, मैं जल्दबाजी में बता पाहूँ या नहीं बताहूँ, अइसे करके हमर यहाँ सरपंची ला हाँ। बोले रहेंव कि याद से देहा, नौकर लगा हे, नौकर बारे में पूरा नाव, गांव, पता, आधार नंबर सहित कोतवाल के पास जाके मुसाफिर लिखाबे करके। हाँ, हाँ। हो सकथे हमर यहाँ सरपंचिन के याद भी उड़ गिस होही, नहीं बता पाइस। अउ जो भी पंचायत में जो 10,000 के प्रस्ताव होहे जुर्माना, वो 10,000 रुपया ला देवे बिल्कुल मैं तैयार हूँ। नियम के तहत दंड ला दे लगही भाई, वो सबो बर एक बरोबर हे, गरीब बर घलक, अमीर बर घलक। कइसे का कोटवार भैया? हाँ, सब झन बर हे जी। अरे हम मानते हैं यार, इंसान से ही गलती होता है। हाँ। कोई बात नहीं भैया, जिससे गलती हो गई। ए भौजी के मइके चल दिस खड़गांव मोहला मानपुर ब्लॉक। वहाँ के जंगल एरिया। अउ घर में जवान लड़की लड़का ल छोड़ दे हे। हाँ। अउ एकर खेत अउ मोर खेत लगे दादा। एके जगह हे। एक दिन मैं धान लुए ल गेंव, मोर ले पहिली एकर टुरी अउ नौकर चल दे रहा रोगही रोगहा मन। हाँ। अउ ओकर चलत रहा। का चलत रहा जी? हाय हाय कांटा गड़ गे। सियान मन के भी स्टाइल सियान मन के एक्टिंग मारता सियान। अरे एकर टुरी अउ नौकर के प्यार हो गे, मोहब्बत हो गे, प्रेम हो गे। ले बता। मेन बात ये हरे गा। अब समझ में आथे एकर बात ह। एती ओती घुमावत रहिसे। त अब, बात ला। अब मोला त अइसे लगथे सही में एमन ला सियान बना दे हन ना हमर गांव के देखा। हाँ, हाँ। मनेरी के त ये मन ह अपन मने मन के सियानी करत हे भाई। हाँ, हाँ भाई। सुबेच कुन के बात हे गा। अच्छा। सट्ठी सामर बलाए बर कहिके निषाद घर दे आइस। हाँ, हाँ। अब मैं गेंव उहिंचे। अच्छा। चल भाई, जा का जथों अइसे कहिके। हाँ, हाँ। त यहाँ कर नौ ठाकुर बइठे हे, दू चार झन मन ओकर रोकवात हे, त दू चार झन मन अलग से बइठ के अइसे फुसुर फसर गोठियात रहा सब। अइसे का? पूछेंव त मोला ले देख बताइस भाई। अरे। अब अइसे बात बताइस त महूँ सोचे बर लग गेंव, ले भला। अरे, का बात हे यार? कोटवार हा सरपंच कर ले 10,000 रुपया घूस खा हे कथे, ले भला। कोटवार हा? का? ये जानत हस यार टांडिया मोर बारे में यार। मैं जानत हूँ तभे तो अब कइसे बात सुने ल मिलत हे। आज तक के जिंदगी में कभू घूस खाओं का? नहीं खास भैया। तोर मोर दोस्ती गहरई हे। एकदम। एक भले घूस मैं अभी तक नहीं खाओं। हाँ, हाँ। हो सके सुसुल खा देते। फिर वही तो मजाक हे। आ 10,000 पैसा ला मैं बाइज्जत बेंजो मास्टर का जमा, गोटा जमा करे हों भाई। अब सबो पैसा करे हो जमा? 80 रुपया उठे। वो दे दे। ओकरे पाय के पूछ परख में लगे मैं का। तो डाल दे, मैं जमा कर दूं मैं। ता? ले त गा सरपंच भई, अतिक बड़े घटना आपके घर में घटे हे, ये बात ला ना आप चार झन कर रखे हो, ना सियान मन ला बताए हो, ना कोतवाल ला बताए हो, अउ कइसे सियानी अइसने ह सब शोभा देथे का? बात हे साहू जी। हाँ? जो भी बात कोतवाल बोलत हे, वो सबो बात सही हे। हाँ, हाँ। अउ आप मन गांव के सियान हो, आप मन ला आज नहीं तो कल बिल्कुल अवगत कराए गे रहतिस। हाँ, हाँ। अउ काबर कि मैं जो नौकर लगाए हंव मोर घर में, ओकर बारे में तो सोचे नहीं रहे हंव। अउ मैं अपन नौकर ही नहीं बल्कि बेटा की भांति रखत रहे हंव। हाँ, हाँ। अउ बहुत समझाए के प्रयास करे हंव, लेकिन हर बात ला मोर नजरअंदाज कर दिस। तो मोर एक सोच बनत रहिस कि जइसे भी अब मोर घर में आप मन आ गे हो, तो नौकर अउ मोर बेटी ला कम से कम अपन वाणी से समझाए के प्रयास कर रहते, हो सके तुंहर बात ला मान जाए अउ अपन सही रास्ता में आ जाए, तो एक कन समझाए के प्रयास कर रहते हो। त समझाए के बारे में कहत हो, त लइका मन ह एको झन नहीं दिखे, गाँव मन ला बलाते हो, तब कुछ समझाते हैं। हाँ भाई। लइका मन ला बुलवात हो, एक कन लइका मन ला बुला के लाबे जी कोतवाल। कहाँ गा? ए दमांद के चंदा, ए चंदा का दमांद? आओ काका। कहाँ रे रोगहा लंबू? बाबरा तो काका। जा बला के लाबे दमांद ला। ओ, अरे दादा रे, जब ले प्यार करे तब ले भारी सूट करत रोगहा। कइसे का? शुरू म चड्डा, ओकर बाद जींस, डायरेक्ट शेरवानी। चल तोर पेशी हे। का पेशी का, मैं कुछु गलती नहीं करे हंव। वो टूरी सन दू एकड़ के धान ला लुए दोनों कोई तेला रे। धान लुए म का गलती हे काका? तुम तो हार्वेस्टर ला फेल कर दे रोगही रगा हो। कइसे का? मनमाड़े लुए हमार कांटा गड़ गे। छोड़ ना काका। कोतवाल ला देखे कर रे रोगहा। ए टूरा हरे हा। ए मन कोन हरे काका? पूछ ना बे, कोन हे तेला? हमन मरी मसान हबो रे, करिया करिया दिखत हन तोला। पाँव पर ले सियान। गाँव सियान हमन ला चिन्हत नहीं हस। बाप रे, तो सियान। हाँ, खुशी रहा रे। ए गाँव सियान मन ला काला चिन्ही रोगहा हे, त अपन आँखी में बड़े बड़े सेना थोप डरे हाथ हे। मार मानेरी के बहिनी मन बइठे ते मन एला रोगहा ला करिया करिया दिखत होही। वइसने लगा दे, देख तो भला का ई टूरा हरे कथे। पूछ परख के चमका धमका के देख बढ़िया। ये हरे का कोटवार? ये हरे टांडिया जी। कइसे, का नाम हे तोर रे? सूरज। ये जो कोटवार बताथे ते बात सही बात हे। गलती मोर से जरूर होही सियान हो। हाँ। पर मैं चंदा ला बार बार समझांव। हाँ। चंदा, मैं तोर साथ प्रेम नहीं कर सकों कहिके। हाँ। अब तो मैं चंदा ला प्यार कर डरेंव सियान हो। प्यार कर डरे हो, तोला प्यार के परिभाषा मालूम हे रे? कइसे रे? कहाँ ले भीख मांगत आए रहेस? कइसे साहू भैया? त का? भीख मांगत आए रहेस, खाए बर दाना नहीं से, पहिने बर कपड़ा नहीं रहिसे। अधिक बड़े सियान, सरपंच सियान हमर गांव के, अधिक बड़े सरपंच के लड़की ल बिगाड़ देस। कइसे? अब प्यार कर डरेंव कथस। गांव में घर नहीं हे ना, खार में खेत नहीं हे, हे नहीं? माँ के ठिकाना हे ना, बाप के ठिकाना हे। अब प्यार कर डरेंव कथस। बाबू, अभी फोन लगाहूं डोंगरगांव में। लगा डोंगरगांव कथों मैं तही, अउ दू चार डंडा दिया, उहाँ लेके सोंट यही ना, तब समझ में आही एला। थाना फोन लगाहूं ना, तोर प्यार कर डरेंव कथस ते समझ आ जाही। अब एकर दिमाग में समझ आथे साहू भैया। हाँ, हाँ। सरपंच के बेटी एके झन हे। एके झन हे। धन दुकानी बहुत हे, पइसा कौड़ी। हाँ। एला मया के जाल में फंसाथों। अउ एकर संपत्ति सब लूट पाट करके रफू चक्कर हो जाथे। रफू चक्कर। दिमाग में लगा नहीं तो दिमाग रे। बोल। मैं अपन गलती ला स्वीकार करत हूँ सियान हो। हाँ। पर एक बार चंदा ला पूछ ले का कहिथे। कोटवार, हाँ। चंदा, चंदा कथे, कहाँ टूरी हे भला? आओ, ए घुरघुरी, रसोई रूम में खुश रह सदा। पाँव परत काका। वाह, बढ़िया काम करे हस नोनी, मोला बड़ पसंद आत हे। पाँव परत मामा। बने त नाम कमास, वाह। अपने सिक्का खोटा हे त दूसरा का देखे, एकर अक्कल बुध सबो सिरा गे अभिन ले। आए जब ले प्यार करे कका ल ममा कहाथे, बबा ल मोसा कहाथे। आज बा हो गे, का कर डारबे? अइसे असन तो हो गे त का? देख तो साहू भैया टूरी ला। कइसे चंदा, ये बात सब सुनत हन, ते मन का बात हे रे? तुमन जइसन भी सुने हो, सही बात हरे गा। का सही बात हरे की? मैं सूरज सन प्यार करथों, सही बात हे गा। कहा? का बोले? दू चार लोड़ी देत गा पहिली गा, तहन ओकर बाद जइसन होही तइसन होही, देखे परियोड़ा। प्यार करथों। समझ आथे, अधिक बड़े बड़े सियान खड़े हन, बगल में तोर बाप हे, आज सरकारी आदमी कोटवार हे, अधिक गांव के बड़े बड़े सियान खड़े हन, प्यार करथों कथस। जानो मानो आलू प्याज भाजी हे के? बता भला भाई, अइसे गोठियावत हे, पूछ मत। लाज शरम ला बेच डरेस का वो? अरे, उसने हो गे गा टांडिया। हाँ, हाँ। अभी दू चार महीना एक ठन मोबाइल में वायरल हो रहिस नहीं लड़की वाले। हाँ, हाँ। मोला ई लड़का चाहिए कका, मोला ई लड़का चाहिए। उही प्रकोप अच्छा हे ला। हाँ, ये अरे साहब। दू लौड़ी पड़ही नहीं तो तोर प्यार के भूत ह पूरा उतर जाही, बतात हूँ। प्यार कर डरेंव कथस। साहू भैया देख, प्यार से समझा के देख, मानथे ते। देख बेटा, ये सब चीज अच्छा बात नोहे भाई। बाप के एक आध किंतु इज्जत के ख्याल कर रे भाई। अतिक दिन ले मेहनत करिस बपरा, एक एक रुपया कमा कमा के लइका ल अतिक दिन ले पढ़ाइस। पढ़ाइस हे। सोच के देख, एकर अतिक एको झन नहीं पढ़े कोतवाल हमर गांव में। हमर गांव भर में। अउ हर दाई ददा ये सोच के पढ़ाथे भाई कि चल मैं आज मोर लइका ल अच्छा से पढ़ाऊं लिखाऊं, काली चल के कहीं नौकरी चाकरी लगही भाई, दाई ददा के नाम रोशन करही, इज्जत मान सम्मान ला बढ़ाही। त ये इज्जत मान सम्मान ला सबो खाक में मिलाथे। मिलाथे। का करिस कॉलेज? का? वो दे। का करिस कॉलेज, अउ दू पइसा के नइ हे नॉलेज। नॉलेज। मुँह लोथरा खड़े हे अउ। खड़े हे। अब प्यार कर रहे हो कथे। ते टुरा काच कर डरे, टुरा में का दिखथे, मोला समझ नइ आय भाई। बता भला। ये साले लंबू हे। कहीं एमे का हे एकर में? अब ते एला भी देख भाई, एकरो बारे में सोच एक बार। एक बार। मांगत खावत आय रहिसे, कोई एक दाना कोई खाने वाला, देने वाला नहीं रहिसे। देने वाला नहीं। तेन समय में सरपंच एकर ऊपर रहम करिस रे भाई, रहम करिस, काय ले नौकर नहीं बनाइस, बेटा के समान बढ़िया रखे रहिसे घर में। बेटा के समान। हर चीज के एकर पूर्ति करत रहिस, त का कमी हो गे तेमे एकर ले हो? हाँ। अतिक बात ला भी नहीं सोचत हे वो लड़की हा। ले बोल। पढ़े लिखे हो के ले भला। साहू, देख अलग करके। अब देख, ये सब बात मन अच्छा बात नहीं है चंदा, काबर कि ते शिक्षित लइका हस, पढ़े लिखे हस, बात ला मोर समझ, जइसे पहिली रहेव ना तइसने ये लइका सन अलग-अलग हो जाव भाई, अब अपन दाई ददा मन सन रहि के जिनगी व्यतीत करो, सब झन के भलाई होही बेटा में। कका। हाँ? ये तुमन कइसन बात करत हो गा? हाँ? सूरज अउ मैं तो अपन आप ला एक मान चुके हन कका। हाँ। अब आप मन हमला अलग-अलग करे कोशिश करत हो। हाँ। अगर हम दोनों झन कोई अलग कर दूं ना, सूरज अउ मैं ना, कहाँ तो जाके अपन जान दे देबो। वाह। वाह। ए, सुनत हस टांडिया भाई, एकरा? सुनत हों, सुनत हों मैं। ए त अइसे हो गे, हल्का सीमेंट, मजबूत डोर, टिकाऊ, है नी? एक घाव ढलाई हो गे त खोखलन में टोरे लागही लास्ट में, है नी? अच्छा लगत हे बात मन ते कहत हस ते रे। देख बेटा, ते समझदार लइका मोला लगथस भाई, अभी तक के मैं उसने समझे हूँ। अउ तेकर कारण समझात हूँ, मोर बात ला मानो। अभी घलक बिगड़े कुछु नहीं चंदा, काबर कि देख, एक ठन कहावत घलक हे, सुबह के भूला व्यक्ति अगर शाम के वापस आ जाए कथे ना, तो ओला भूले नहीं कहे जाए। भूले नहीं कहे जाए जी। त का? तइसने तुहरो मन से हो गे, भूल चूक हो गे हवे, गलती हो गे हे, एला पश्चाताप करो, एमे सुधार लाओ जइसे भी हो। अउ तुहरे असन सब शिक्षित लइका मन अइसने मने मन के सियानी करहू, मने मन के गलती करहू, त ले भला कोई डाहन ले होय, मंगइया खवइया जइसन भी आथे, जेकर बारे में हम कहीं जानन नहीं, पहचानन नहीं, तइसन तइसन ला तुम सब मन के संग के संगवारी बना लूहू, त सोच के देखो भला। हाँ भाई, ये समाज के का होही, ये गांव का होही, देश के का होही रे? कका। हाँ? मैं हा गलती कर डरेंव ते कर डरेंव गा। हाँ। अब बाकी मन काबर गलती करही कका? वाह रे मोर कोयली, मस्त गोठियाथस ते। अतिक होय के बाद भी चुटुर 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 कइसे बोलत हे तेला देख ले एकर बात ला। काबर नहीं करही वो गलती? हमर गांव में जइसन के चरित्र नहीं होय, जइसन के ते चरित्र करके देखा। आज तक कभू नहीं होय अइसन टाइप के काम। हाँ? लेत भला। अधिक बड़े हो गे हमन, बाल पकावत हन, अइसन टाइप के चरित्र नहीं होय, जइसन के हमर गांव में ते करके देखात हस। ये रास्ता रेंग के देखात हे सब छोटे छोटे लइका मन ला। ये अइसने रेंगथे, अइसे रेंग के। दू लोरी पढ़ही नहीं तोर अभी तो समझ आ जाही। का देखे से कर सक? का हे एकर पहचान? पूछस कहीं? कइसे रे? बोल। का जादू कर दे दू दिन के मया में? ओती दिन के हमर दिन, उतना दिन के मया दुलार ला भुला के तोर सने वो हो गे। का जादू करे हस रे? कहाँ रखबे एला? चप्पल ओकरे। कपड़ा एकरे। टूरीच के का? एक टूरीच के। जूता ओकरे छे। एकरे छे। वो पहने तो हुआ। सफेद चीज हे, एकरे छे का? त कहाँ रखी हो? पूछे से बात करी नहीं? पूछे से का? प्यार कर रहे हो कथा। अरे भैया, अपन जिंदगी के संगवारी बनाथस, त? लाइफ पार्टनर बनाथस, मतलब सोच समझ के बना। ओकर बारे में पता होना चाहिए कि ओकर कर का हे, का करथे, कइसन आदमी हे। अब एकर बारे में तो कुछ, एकर एको ठन तो पहचाने नहीं हे गा। पहचाने नहीं हे। पूछे से कहाँ रखबे रे? बोल बे। अधिक बड़े सरपंच के लड़की ल बिगाड़ दे। बोल साले। पढ़ही संजय दत्त बरोबर साले। लंबू हवस। बोल, कहाँ रखबे रे? कहाँ रखी हे? एला कहाँ रखी? एकर कर कहीं तो नहीं हे, एकाध ठन रूख राई में रखी। हाँ। ये देखा, मैं बर्फ में बड़े वाले थी, हाँ। ऊंचे परेतिन बन के झूलत रही हे लइका। परेतिन असन राखे रही। भूख लागी, त दाना पाना खाई। मोला अइसे लगथे, टांडिया शायद ए मन ला ना अलग नहीं हो सके, मन नहीं हो सके। नहीं कर सकन शायद। वो सरपंच ला बला, कइसे करी भैया, दूसरा के लोग लइका हे, ज्यादा हमन डांट दबाव नहीं कर सकन। ये मन कोई कहीं करी देथन, कदे रहन जाग सही मर हर गे ता। हमर परेशानी हो ये मन तो मर गे, हमन रोज के डोंगरगांव जो एक मारे, हमन जबरदस्ती मरबोन। भाई के भैया। एकर ले सुनत हस सरपंच भैया, बात ला कइसे करत हे ते लइका? अब का करना हे तेला आपे मन ले बताओ भैया। हाँ, हाँ, ये दे रे भाई। बात ये हे साहू जी। हाँ, हाँ। जो भी कोतवाल बताथे वो हर बात सही हे। हाँ, हाँ। लेकिन मैं मोर बेटी के बारे में भी नहीं सोच रहे हूँ कि कल चल के मोर बेटी ला पढ़ाहूँ लिखाहूँ और एक ऐसे सपना देखे रहे हूँ। हाँ, हाँ। कि पढ़ाई लिखाई के बाद नौकरी चाकरी में लगाहूँ और अच्छा से धूमधाम से शादी करहूँ करके। सब दाई ददा मन उसने लेकिन सब बुद्धि में मोर पानी फेर दिस और आज अपन मरे जी के बात ला करथे। हाँ, हाँ। अब बात ये हे साहू जी, काबर खासकर हमर छत्तीसगढ़ में एक परंपरा, एक संस्कृति हे हाँ, हाँ। कि सामाजिक रीति रिवाज अनुसार ही शादी करे जाथे। लेकिन आज मोर बेटी मजबूरन मोला एक संकट में डाल दिस। काबर कि हो सकथे जो नौकर हवे वो कौन से जाति के, कौन से धर्म मानने वाला हे। एकर अता पता नहीं हे, तो एकर वजह से एकर साथ शादी करना तो मुश्किल हे, लेकिन मैं सोचथों शासन के आगे सिर झुकाए ला पड़ही। हाँ। काबर शासन ये सब चीज ला नहीं माने, कोई भी जाति रहे, नहीं माने। नहीं माने, ओकर साथ शादी करवाए ला पड़थे। तो मोर सोच बनत रहिस साहू जी। हाँ, हाँ। काबर एक न एक दिन मोरो बेटी ला एक दमांद के आवश्यकता हे, तो ये नौकर के साथ मोर चंदा बेटी के शादी कर दो और शादी करे के बाद यही घर में रहे और जीवन यापन करे, यही मोर अंतिम फैसला हे। खैर, आपके फैसला से मैं भी सहमत हूँ सरपंच भैया, लेकिन एक बात अउ कहना चाहत हूँ आप ला भाई। हाँ। आज जो परिस्थिति हो हे ना, ये देखा, हाँ। तेन परिस्थिति के जिम्मेदार आप खुद हरो, माने लगिए बात ला। ठीक हे साहू जी। जतिक भी गलत हो हे, तेकर जिम्मेदार आप खुद हरो भाई। देखो, नौकर चाकर सबसे पहली आप लगायो। हाँ। आपे नियम ला बनाए रहे हो ताकि आगू डहन बर कुछु गलत मत होए। हाँ साहू जी। गलती आपे करे हो। हाँ। ओकर बारे में पता ये नहीं करे हो कि कहाँ के रहने वाले, कैसन टाइप के लड़का हरे। हाँ। अब आप नौकर लगा ले हो, वही लग कोतवाल के पास अगर सबो चीज जानकारी लिखवा ले रहते हो, हाँ, एरिया के रहने वाले हे, अइसन करने वाले हे, एकर दाई ददा अइसन अइसन हे, तो आज ये परेशानी नहीं आतिस। सही बात हे साहू जी। बहुत अच्छा बात हे कि आज भी लइका तुंहर घर में हे भाई। हाँ, हाँ। अगर लइका ल धर के कते डाहन भगा देतिस, तब सोचो भला, बहुत बड़े अउ ज्यादा बेइज्जती होतिस एकर ले। हाँ। त दूसरा बात ये करे हो, आप सट्ठी खाल गे हो, सबो झन जाथे रे भाई सट्ठी खाल, हमो देखथन। ए दे इंचो सट्ठी खवई आज रहिसे, सगा सोदर मन आहे, बहुत मन तो अभी राते रात निकल जाही, बाँचे हे तेन मन सब सुबह से निकल जाही। तुमन वहाँ महीना महीना भर सट्ठी खात हो, अउ वो भी कइसन, यहाँ बड़े बड़े लोग लइका मन ला अकेला दुकेला घर में छोड़ के, जवान जवान ला। जवान जवान लोग लइका मन ला घर में छोड़ के। अउ आज के सब वेश परिवेश सब बदले हुए हे, माहौल एकदम से गंदा हवे। अउ अइसन स्थिति में आप छोड़ के गए हो, तब अइसने गलती नहीं करही त काय करही? बता भाई। गलती ये मन तो करे करे, इकर ले पहिली सियान मन सब गलती करे हो। आओ ना। अब अइसने आघू डाहन मत हो रे भाई, तेकर बर कहीं कि अब रास्ता मन ला संवार के, संभाल के, सुधार के चले लगही, तब कहीं आघू डाहन के रास्ता हमर बेहतर बनही। अइसे मोर कहना हे सरपंच भैया। अब शादी वाले बात ला केस त खैर ये दे कोटवार भैया से बढ़िया कोई बेहतर नहीं कर सकय। सुनत हस नहीं का? ते सरकारी आदमी हस रे भाई, अउ तोला अनुभव हे सब चीज के। अब सरपंच भैया कहाथे जइसे भी स्वीकार दमांद एला करतेच हवे, तब ते दोनों झन के बर बिहाव ला चटपट वाले निपटा, हम निकलते ना घर। हमन निकलते हैं। तुमन जी। हमन निकलबो नहीं का घर। लड्डू ल गा? इकर मन के लड्डू नहीं खाओ भैया मैं। इकर लड्डू नो हे। का हे? बड़े बड़े भोकवा लाड़ू हे। अब वो जइसन भी होही, हमला सूट नहीं करे भैया, ये ला तुही मन खाओ ले, चल निकलथन हम। जय जोहार भैया। जय जोहार। ए, कहाँ पायल? ए पायल, ला हार ला ला। पायल, देखेस ना तोर बड़े दीदी के चाल ला, मुसाफिर बाबू सन घायल हो गे रे। तहूँ हा 9वीं 10वीं करत हस, कोई टूरा मन सन घायल मत होबे रे। ए, चलो दमांद। हाँ कका। चलो तुंहर चट मंगनी पट बिहाव हे। पर अतनी जल्दी तोला काबर हे कका? अबे जल्दी मोला नहीं हे, जल्दी तोला हे। कइसे का? शादी ल करबो, टूरी ल धर के भाग जबे रोगहा। तेकर ले शादी ल कर, ते दिन भर भागना हमला का करना हे? ले धर, अइसे धर टूरी। बेटी, चलाओ, अच्छा नाम कमाए रही रोगही रोगहा हो। यदि आओ मंदिर में, आओ मंदिर में, ऐसे इस मंदिर को देखो और हमको पहचानो। ते कोतवाल हरस कका? अबे प्रमोशन हो गया, I am ब्राह्मण देवता। जस्ट हम स्वाहा बोलेंगे बेटा, आगे पीछे मत देखना, भसड़ंग ले डार देना। का लगा? हार लगा। अउ तहूँ डार देबे बेटी। हाँ कका। ब्राह्मण के पाँव पले बेटी। हाँ का? आशीर्वाद में। हाँ। जुड़वा लइका आथे बेटी। ले चलो, पटकन लाबे पटेल, वही दे, वही दे। चलो चालू करो मंत्र उच्चारण। ओम गजाननं भूतनं शांताकारं भुजनं नमामि संकितं भुजनं। ओम पुंडरीकाक्षं तांसो हरि शांताकारं भुजनं भाई। ओम चैत्र पक्ष मास, शुक्ल पक्ष मास, मासे मास, मासे मास, बायलर के मास, बधिया के मास, बोकरा के मास, कुकुर के मास। का मासे मास लगा हस, बायलर के मास? महाराज मन का कथे? का कथे? ओम चैत्र पक्ष मास। हाँ। ओम शुक्ल पक्ष मास। नहीं मिलिस तहन मासे मास का। अरे संस्कृत में सकोचार मंत्र पढ़ना जी। कौन सा वाले? अरे संस्कृत में पढ़थे ते वाला जी। ऐसा बोले करो ना। तो वैसने बोलत हों का जी। तो थोड़ा समझना चाहिए ना यार। तो वैसने समझात हों का यार। संस्कृत वाले बेटी, संस्कृत वाले, संस्कृत वाले, है ना? ओम संस्कृतम मंत्र उच्चारण सामण पुंडरीकाक्षम तांसो हरि समाहन। ओम नमामि संकितम भुजनम तांसो समर्पयामि, समर्पयामि, समर्पयामि। सिमर कांदा, डांग कांदा, कोचई कांदा, जिमी कांदा। हे, फेर का कांदा कांदा लगा हस यार, जिमी कांदा, कोचई कांदा कहिके? अरे सब महाराज मन बोलथे बेटा। का बोलथे? महाराज मन संस्कृत में का कथे? का कथे? ओम समर्पयामि। हाँ। ओम समर्पयामि। हाँ। लेकिन कई झन मन पूजा में बैठे रहिथे, तो हमन नहीं समझे। हाँ। टार दई महाराज मन समर्पयामि, समर्पयामि कथे वो। हाँ। हम तो ओकर मतलब का होथे ते नहीं जाना रोगहा। हाँ। मात्र पानी भला सिथन दूबी में तिहिल जान के। त वो संस्कृत शब्द हे समर्पयामि। हाँ। त नी जाने ते मन ला हिंदी में बतात हों। हाँ। महाराज मन समर्पयामि कथे तेकर हिंदी में होथे, हे भगवान में सेम्हर कांदा चघाओ, गौरी गणेश में डांग कांदा चघाओ, जिकर घर कांदा नहीं हे ते मन बड़े बड़े जिमी कांदा। अइसे होथे रे बाबू। हाँ, हाँ। चलो, ठीक हे, रेडी, हाँ, तैयार। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भुजं नमः स्वाहा। डाल, डाल, डाल। कइसे? काय रे? काय? ये का करबे डाले? ते त आगू मा जाथस काका। त काका, मोला देख के प्यार करथे टूरी ले। तो टूरी ले के करों गा? रोगहा टूरी के बेली डार दे रे गुरगुरा। जानबूझ के मंदिर में मोरे हार ल डार देस। आज ले मैं तोर कका नोहंव रोगहा। आज ले मैं ही बन गेंव तोर बाई। मार बाई बना रहे मंदिर में शादी करके। ए, सुनो ना जी। हाँ। कौन सी गाड़ी में हो? ओ, बड़ा वाला? हाँ। तो मम्मी बोलत रहिस काली रुकही करके। जाबो। रुको ना जी, मोर सहेली मन अब्बड़ जिद करत रहिस हे। जाबो। दीदी रोकबे ना, जीजा ल देखबो, जीजा ल देखबो कहिके। कल बर रुक जाओ ना। जाबो। एकदम हड़बड़ी मान लेवा के लेगे बका। जाबो। त सुनो ना, मैं तुंहर गांव बहू बन के जाहूं जी। हाँ। अउ लोग लइका का आशा करबे त? रोगहा त टूरा जात के भाला डारबर घुरघुरा। टूरी जात के हम डारे भाई से धर अइसे। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात् स्वाहा। बोल दुर्गा मैया की। अइसे, ये हुई बात। बेटी चंदा, खुशी रह बेटी चंदा। का होगे काका? दमांद लेड़गा रहय त कोंदा रहय बेटी। हाँ गा। अब आज ले दमांद बन गे। हाँ गा। ये दमांद ला तोला चलाना हे। हाँ काका। दमांद चले नहीं सकही। हाँ गा। मार बड़े बड़े चक्का लगा ले। ले चलाबे, चलाबे। ले, खुशी रह, खुशी रह, खुश रहो, शादी मुबारक हो, बधाई, हैप्पी शादी। साल भर में चार झन गुड्डू गुड्डू। ओतनी झन लइका ल मैं कइसे करूँ काका? काबर रे? मैं गरीब आदमी हूँ का। गरीब आदमी हस? हाँ काका। अतरा रोगहा घुरघुरा। कोई लोग लइका गरीब आदमी लागही वा। कइसे का? मार अतिक जान लंबू में से गरीब हूँ काका। रोगहा अतिक बार दिखत हे, नानचुक कुकरी के पुरता नहीं हे रोगहा। कइसे का? नानचुक कुकरी हा 11 ठन पिला रेंगाथे बिचारी हे। मार ची ची, को को, ची ची, को को। तो चिरई चिरगुन बना दे काका। अरे सही बात ल कहे दमांद। हाँ का? कुकरी चिया के 15 ठन नहीं 16 ठन पिला हो जाही। हाँ काका। पर मनुष्य के एक से दो, तीसरा नहीं हो सके। हाँ का? इला सरकार बोले गे हे, छोटा परिवार, सुखी परिवार, हम दो, हमारे दो, और हम भी खुश, हमारे परिवार भी खुश काका। त आज के बाद दमांद बन गे बेटा। हाँ का? ये घर दुआर तोला चलाना हे सरपंच के। हाँ काका। ये घर ला देखना हे, ये भुइयां के सिंगार करना हे बेटा, ये धरती के सिंगार करना हे। हाँ का? त ते घर ला संभाल, मैं पतली गली से खसकथों। हाँ काका। ठीक हे, जय राम, जय राम, जय राम। ए दूल्हा लोग। अच्छा। उठ किसान जाग, आगे भुइयां के सिंगार। उठ किसान जाग, आगे भुइयां के सिंगार। जुरमिल सब चलाओ छत्तीसगढ़ के रफ्तार। जुरमिल सब चलाओ छत्तीसगढ़ के रफ्तार। उठ किसान जागो रे भुइयां के सिंगार, उठ किसान जागो रे भुइयां के सिंगार। जुल मिल के चलो छत्तीसगढ़ के सिंगार, जुल मिल के चलो छत्तीसगढ़ के सिंगार। सूरज के बगरे अंजोर, गाँव गली के खोरे खोर। मन बइहा झूमे नाचे अंतस के पोर पोर। पोर पोर। खेती खार लहलहावे, पिंवरा पिंवरा धान। खेती खार लहलहावे, पिंवरा पिंवरा धान। सब चलाओ छत्तीसगढ़ के रफ्तार। सब चलाओ छत्तीसगढ़। किसान जागो रे भुइयां के सिंगार, किसान जागो रे भुइयां के सिंगार। चलाओ छत्तीसगढ़ के रफ्तार, सब चलाओ छत्तीसगढ़ के रफ्तार। मया कर ले रे मोर मयारू, मया कर ले रे, मया कर ले रे मोर मयारू, मया कर ले रे। सरर सरर हवा चले, झरर पानी बरसे, सरर सरर हवा चले, झरर पानी मयारू मोरे मन ह कइसे तरसे, मयारू मोरे मन ह कइसे तरसे। सरर सरर हवा चले, झरर पानी बरसे, सरर सरर हवा चले, झरर पानी बरसे। मोर मयारू मोरे मन ह कइसे तरसे, मोर मयारू मोरे मन ह कइसे तरसे। मया कर ले रे मोर मयारू, मया कर ले रे, मया कर ले रे मोर मयारू, मया कर ले रे। बादर में बदरी छाए, कोयली कूक बोले। बादर में बदरी छाए, कोयली कूक बोले। मयारू मोरे मन ह कइसे तरसे, मोर मयारू मोरे मन ह कइसे तरसे। बादर में बदरी छाए, कोयली कूक बोले। बादर में बदरी छाए, कोयली कूक बोले। मोर मयारू मोरे मन ह कइसे तरसे, मोर मयारू मोरे मन ह कइसे तरसे। मया कर ले वो मोरे मयारू, मया कर ले वो, मया कर ले वो मोरे मयारू, मया कर ले वो, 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 मया कर ले वो।